ଜୟ ଶ୍ରୀରାମ। ଜୟ ମାରୁତି ନନ୍ଦନ। ଆଜି ମୁଁ ଏକ ଚମତ୍କାରୀ ମନ୍ତ୍ର ବିଷୟରେ କହିବି। ଏହା ଏକ ଏମିତି ମନ୍ତ୍ର, ଯେକୌଣସି ବ୍ୟକ୍ତି ଏହି ମନ୍ତ୍ରକୁ ଜପ କରିବ ବା ଶୁଣିବ, ତାର ସବୁ ମନସ୍କାମନା ଓ ମନର ଇଚ୍ଛାକୁ ପୂରଣ କରିପାରିବ। ଏହା ଏକ ସିଦ୍ଧି ମନ୍ତ୍ର ଅଟେ। ଏହା ପରୀକ୍ଷିତ ଅଟେ। ଯଦି ସ୍ୱଚ୍ଛ ହୃଦୟରୁ ପ୍ରଭୁ ହନୁମାନଙ୍କୁ ପୂଜା ପାଠ କରୁଥାନ୍ତି, ତେବେ ଜୀବନରେ କୌଣସି ଦୁଃଖ କଷ୍ଟ କିମ୍ବା ବାଧାବିଘ୍ନ ସବୁଦିନ ପାଇଁ ଦୂର ହୋଇବ। ହନୁମାନଙ୍କର ଭକ୍ତମାନେ କେବେ ହେଲେ ବି କୌଣସି ଜାଗାରେ ହାରି ନଥାନ୍ତି କିମ୍ବା ମୁଣ୍ଡ ନୁଆଁଇ ନଥାନ୍ତି। ପ୍ରଭୁ ହନୁମାନ ତାଙ୍କର ଭକ୍ତଙ୍କ ଉପରେ ସଦାସର୍ବଦା ଆଶୀର୍ବାଦ ଥାଏ। ଯଦି ଆପଣ ପ୍ରଭୁ ହନୁମାନଙ୍କୁ ସ୍ୱଚ୍ଛ ହୃଦୟରୁ ଡାକୁଛନ୍ତି କିମ୍ବା ପୂଜା ପାଠ କରୁଥାନ୍ତି, ସବୁ ଦୁଃଖ କଷ୍ଟ ତାଙ୍କ ଉପରକୁ ସେ ନେଇଯାଆନ୍ତି। ଏହି କଳି ଯୁଗରେ ପ୍ରଭୁ ହନୁମାନ ଯିଏକି ଜଲ୍ଦି ପ୍ରସନ୍ନ ହୋଇଥାନ୍ତି, ସେ ହେଉଛନ୍ତି ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ ଠାକୁର। ପ୍ରଭୁ ହନୁମାନଙ୍କୁ ସତ୍ ମନରେ ଭକ୍ତି ଓ ଶ୍ରଦ୍ଧା ସହ ସ୍ମରଣ କରିଲେ ମନର ଇଚ୍ଛାକୁ ମଧ୍ୟ ପୂରଣ କରିଥାନ୍ତି। ଯଦି ଆପଣଙ୍କର କୌଣସି ମନସ୍କାମନା ଅଛି, ତାହାକୁ ପୂରଣ କରିବାକୁ ବାଟ ମିଳୁନାହିଁ କିମ୍ବା ଆପଣ ଥକି ପଡ଼ିଲେଣି, ତେବେ ଏହି ହନୁମାନଙ୍କର ପ୍ରଭାବଶାଳୀ ମନ୍ତ୍ରଟିକୁ 108 ଥର ଜପ କିମ୍ବା ଶୁଣନ୍ତୁ। ଦେଖିବେ ପ୍ରଭୁ ହନୁମାନ ଆପଣଙ୍କ ଇଚ୍ଛା ନିଶ୍ଚୟ ଭାବରେ ପୂରଣ କରିବେ। ମନରେ ଭକ୍ତି ରଖି ଶୁଣିଲେ ଆପଣଙ୍କର ଅନେକ ଦିନର ଇଚ୍ଛା ପୂରଣ ହେବ, ଯାହା ଆପଣ ଭାବୁଛନ୍ତି। ଯଦି ପ୍ରଭୁ ଶ୍ରୀରାମ ଓ ହନୁମାନଙ୍କୁ ଭକ୍ତି ଓ ଶ୍ରଦ୍ଧା ଥାଏ, ତେବେ ଭିଡ଼ିଓଟିକୁ ଲାଇକ୍ କରି କମେଣ୍ଟରେ ଜୟ ଶ୍ରୀରାମ ଓ ଜୟ ହନୁମାନ ନିହାତି ଲେଖନ୍ତୁ। ଆପଣଙ୍କ ଇଚ୍ଛା ପ୍ରଭୁ ଶ୍ରୀରାମ ଏବଂ ହନୁମାନ ଜଲ୍ଦି ପୂରଣ କରିବେ। ଏବେ ଏହି ମନ୍ତ୍ରଟିକୁ ଶ୍ରଦ୍ଧା ସହକାରେ ଶୁଣନ୍ତୁ। ଓମ୍ ହଂ ହନୁମତୟେ ନମଃ ନମଃ। ଶ୍ରୀ ହନୁମତୟେ ନମଃ ନମଃ। ଜୟ ଜୟ ହନୁମତେ ନମଃ ନମଃ। ଶ୍ରୀରାମଦୂତାୟ ନମଃ ନମଃ। ଓମ୍ ହଂ ହନୁମତୟେ ନମଃ ନମଃ। ଶ୍ରୀ ହନୁମତୟେ ନମଃ ନମଃ। ଜୟ ଜୟ ହନୁମତେ ନମଃ ନମଃ। ଶ୍ରୀରାମଦୂତାୟ ନମଃ ନମଃ। ଓମ୍ ହଂ ହନୁମତୟେ ନମଃ ନମଃ। ଶ୍ରୀ ହନୁମତୟେ ନମଃ ନମଃ। ଜୟ ଜୟ ହନୁମତେ ନମଃ ନମଃ। ଶ୍ରୀରାମଦୂତାୟ ନମଃ ନମଃ। ଓମ୍ ହଂ ହନୁମତୟେ ନମଃ ନମଃ। ଶ୍ରୀ ହନୁମତୟେ ନମଃ ନମଃ। ଜୟ ଜୟ ହନୁମତେ ନମଃ ନମଃ। ଶ୍ରୀରାମଦୂତାୟ ନମଃ ନମଃ। ଓମ୍ ହଂ ହନୁମତୟେ ନମଃ ନମଃ। ଶ୍ରୀ ହନୁମତୟେ ନମଃ ନମଃ। ଜୟ ଜୟ ହନୁମତେ ନମଃ ନମଃ। ଶ୍ରୀରାମଦୂତାୟ ନମଃ ନମଃ। ଓମ୍ ହଂ ହନୁମତୟେ ନମଃ ନମଃ। ଶ୍ରୀ ହନୁମତୟେ ନମଃ ନମଃ। ଜୟ ଜୟ ହନୁମତେ ନମଃ ନମଃ। ଶ୍ରୀରାମଦୂତାୟ ନମଃ ନମଃ। ଓମ୍ ହଂ ହନୁମତୟେ ନମଃ ନମଃ। ଶ୍ରୀ ହନୁମତୟେ ନମଃ ନମଃ। ଜୟ ଜୟ ହନୁମତେ ନମଃ ନମଃ। ଶ୍ରୀରାମଦୂତାୟ ନମଃ ନମଃ। ଓମ୍ ହଂ ହନୁମତୟେ ନମଃ ନମଃ। ଶ୍ରୀ ହନୁମତୟେ ନମଃ ନମଃ। ଜୟ ଜୟ ହନୁମତେ ନମଃ ନମଃ। ଶ୍ରୀରାମଦୂତାୟ ନମଃ ନମଃ। ଓମ୍ ହଂ ହନୁମତୟେ ନମଃ ନମଃ। ଶ୍ରୀ ହନୁମତୟେ ନମଃ ନମଃ। ଜୟ ଜୟ ହନୁମତେ ନମଃ ନମଃ। ଶ୍ରୀରାମଦୂତାୟ ନମଃ ନମଃ। ଓମ୍ ହଂ ହନୁମତୟେ ନମଃ ନମଃ। ଶ୍ରୀ ହନୁମତୟେ ନମଃ ନମଃ।
जय जय हनुमते नमो नमः श्रीरामदूताय नमो नमः। ॐ हं हनुमतये नमो नमः श्री हनुमतये नमो नमः। जय जय हनुमते नमो नमः श्रीरामदूताय नमो नमः। ॐ हं हनुमतये नमो नमः श्री हनुमतये नमो नमः। जय जय हनुमते नमो नमः श्रीरामदूताय नमो नमः। ॐ हं हनुमतये नमो नमः श्री हनुमतये नमो नमः। जय जय हनुमते नमो नमः श्रीरामदूताय नमो नमः। ॐ हं हनुमतये नमो नमः श्री हनुमतये नमो नमः। जय जय हनुमते नमो नमः श्रीरामदूताय नमो नमः। ॐ हं हनुमतये नमो नमः श्री हनुमतये नमो नमः। जय जय हनुमते नमो नमः श्रीरामदूताय नमो नमः। ॐ हं हनुमतये नमो नमः श्री हनुमतये नमो नमः। जय जय हनुमते नमो नमः श्रीरामदूताय नमो नमः। ॐ हं हनुमतये नमो नमः श्री हनुमतये नमो नमः। जय जय हनुमते नमो नमः श्रीरामदूताय नमो नमः। ॐ हं हनुमतये नमो नमः श्री हनुमतये नमो नमः। जय जय हनुमते नमो नमः श्रीरामदूताय नमो नमः। ॐ हं हनुमतये नमो नमः श्री हनुमतये नमो नमः। जय जय हनुमते नमो नमः श्रीरामदूताय नमो नमः। ॐ हं हनुमतये नमो नमः श्री हनुमतये नमो नमः। जय जय हनुमते नमो नमः श्रीरामदूताय नमो नमः। ॐ हं हनुमतये नमो नमः श्री हनुमतये नमो नमः। जय जय हनुमते नमो नमः श्रीरामदूताय नमो नमः। ॐ हं हनुमतये नमो नमः श्री हनुमतये नमो नमः। जय जय हनुमते नमो नमः श्रीरामदूताय नमो नमः। ॐ हं हनुमतये नमो नमः श्री हनुमतये नमो नमः। जय जय हनुमते नमो नमः श्रीरामदूताय नमो नमः। ॐ हं हनुमतये नमो नमः श्री हनुमतये नमो नमः। जय जय हनुमते नमो नमः श्रीरामदूताय नमो नमः। ॐ हं हनुमतये नमो नमः श्री हनुमतये नमो नमः। जय जय हनुमते नमो नमः श्रीरामदूताय नमो नमः। ॐ हं हनुमतये नमो नमः श्री हनुमतये नमो नमः। जय जय हनुमते नमो नमः श्रीरामदूताय नमो नमः। ॐ हं हनुमतये नमो नमः श्री हनुमतये नमो नमः। जय जय हनुमते नमो नमः श्रीरामदूताय नमो नमः। ॐ हं हनुमतये नमो नमः श्री हनुमतये नमो नमः। जय जय हनुमते नमो नमः श्रीरामदूताय नमो नमः। ॐ हं हनुमतये नमो नमः श्री हनुमतये नमो नमः। जय जय हनुमते नमो नमः श्रीरामदूताय नमो नमः। ॐ हं हनुमतये नमो नमः श्री हनुमतये नमो नमः। जय जय हनुमते नमो नमः
श्रीरामदूताय नमो नमः। ॐ हं हनुमतये नमो नमः। श्री हनुमतये नमो नमः। जय जय हनुमते नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ हं हनुमतये नमो नमः। श्री हनुमतये नमो नमः। जय जय हनुमते नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ हं हनुमतये नमो नमः। श्री हनुमतये नमो नमः। जय जय हनुमते नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ हं हनुमतये नमो नमः। श्री हनुमतये नमो नमः। जय जय हनुमते नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ हं हनुमतये नमो नमः। श्री हनुमतये नमो नमः। जय जय हनुमते नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ हं हनुमतये नमो नमः। श्री हनुमतये नमो नमः। जय जय हनुमते नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ हं हनुमतये नमो नमः। श्री हनुमतये नमो नमः। जय जय हनुमते नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ हं हनुमतये नमो नमः। श्री हनुमतये नमो नमः। जय जय हनुमते नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ हं हनुमतये नमो नमः। श्री हनुमतये नमो नमः। जय जय हनुमते नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ हं हनुमतये नमो नमः। श्री हनुमतये नमो नमः। जय जय हनुमते नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ हं हनुमतये नमो नमः। श्री हनुमतये नमो नमः। जय जय हनुमते नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ हं हनुमतये नमो नमः। श्री हनुमतये नमो नमः। जय जय हनुमते नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ हं हनुमतये नमो नमः। श्री हनुमतये नमो नमः। जय जय हनुमते नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ हं हनुमतये नमो नमः। श्री हनुमतये नमो नमः। जय जय हनुमते नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ हं हनुमतये नमो नमः। श्री हनुमतये नमो नमः। जय जय हनुमते नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ हं हनुमतये नमो नमः। श्री हनुमतये नमो नमः। जय जय हनुमते नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ हं हनुमतये नमो नमः। श्री हनुमतये नमो नमः। जय जय हनुमते नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ हं हनुमतये नमो नमः। श्री हनुमतये नमो नमः। जय जय हनुमते नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ हं हनुमतये नमो नमः। श्री हनुमतये नमो नमः। जय जय हनुमते नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ हं हनुमतये नमो नमः। श्री हनुमतये नमो नमः। जय जय हनुमते नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः।
ॐ हं हनुमतये नमो नमः। श्री हनुमतये नमो नमः। जय जय हनुमते नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ हं हनुमतये नमो नमः। श्री हनुमतये नमो नमः। जय जय हनुमते नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ हं हनुमतये नमो नमः। श्री हनुमतये नमो नमः। जय जय हनुमते नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ हं हनुमतये नमो नमः। श्री हनुमतये नमो नमः। जय जय हनुमते नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ हं हनुमतये नमो नमः। श्री हनुमतये नमो नमः। जय जय हनुमते नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ हं हनुमतये नमो नमः। श्री हनुमतये नमो नमः। जय जय हनुमते नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ हं हनुमतये नमो नमः। श्री हनुमतये नमो नमः। जय जय हनुमते नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ हं हनुमतये नमो नमः। श्री हनुमतये नमो नमः। जय जय हनुमते नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ हं हनुमतये नमो नमः। श्री हनुमतये नमो नमः। जय जय हनुमते नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ हं हनुमतये नमो नमः। श्री हनुमतये नमो नमः। जय जय हनुमते नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः।